प्यारे भाइयों, बेटे जकोण माता पिता तसेच वंदनीय हमारे गुरु देवता। गामे गामे ते हुए पावणे मंडळ तसे हमार भजनी मंडळ और हमार भोजनगर तांडे से नागरिक लोग, नायक, कारभारी, डावो, सरपंच, पुढारी, उमेदवार। अब बहुत काय लेने लोग असावे कमी टाइमेर माई। भजन ज्यादा ये रूपे ती का वेळेर बंधन छ। हवाला अनिल महाराज कहते हैं, कहने का तो कह दिया, कितना बजाऊं ढोल, एक एक सुआ जाते हैं वो पृथ्वी के मोल। हाव। पण आत खेळ कसो छ? कसो छ? व्हॉट्सएप चार लोक प्रोग्राम छ, ई तो हमारे घरेर हमारा कुल गुरु घरे आणो छी। हाव। ये तो टाइम हमें मळी काई न मळी काई, ये पब्लिक ऐसे शामिल में हम भजन करे हुए लोग छा। अब वो चार लोग आसे आसमाली चाले वाळ छ, वो लोग सांभळे वाळ छ। हा। आणि ई बात को मार गुरु माऊली रामदास महाराज केतो तो। हा, काय केतो तो? दूरचा जावाई श्रीमंत, जवळचा जावाई साधा न घर जावाई गधा, त्याच्यावर काही बी लादा। हाव। कळो काय? हा। अब दुरेर पामणो, दुरेर जमाईरो हसा वेगळो। वेगळो तो सासू वेगळो सोरो। अब करेरो शेजारी गामेरो वेगळो। हाव। अन घर जमाई वेगळो। हा। लेजो कच बळ। लेजो तरायन क्ला। घालिया खैर। हाव। का का असे असे प्रकारे ती जो केवळा सा हम। हा। पण मालम छ सेना। हाव। कबलपुराचा राजा आलेला हो, कबल घेऊन अर्धा लक्ष सोनं आणले, आणले चोरून त्यांचे बरिवले नांगर वक्कर अनेक तिप्पन। वा रे वा। हंकाराची बसून दांडी विखार टोपून, लक्ष्मी पार्वती सावित्री तिघी नळ्या संगीना। हा। निर्गुणाचा चाडा लावला हो त्या टिपरीनं। हा। चंद्र सूर्य बैल जोडी हे धुरी कारण कासरा रेशमी तुतरी रंजना। चौतासाचा वेढा टाकला हो जुंतला तिप्पन। जागा पाहून बीज पेरले पाहता कुणब्याना। आणि तुकाराम स्वामी सांगे हे कुणब्या कोण। वा रे वा। वेगो भजन। वेगो महाराज भजन। तो अब टाइम छेनी। हा। जाग जाग कुरुक्षेत्र ऊपर। हाव। ए मनख्या, नाशिवंत देह बालक, नाशिवंत देह जाणारी सकळ अंशे खातो काळ सावधान। हा। एक काळे उंदर, धोळे उंदर, दी उंदर, अवशे दोरी कतर तेस भियो। हाव। जाणो छ। एकदम। समय खूप खराब छ। हाव। कारण संत महात्मा अतरा केतो हुयो, आंग कार्यक्रम सुरुवात करा। गोपाल कृष्ण भगवान की जय। जवान जय जगदंबा देवी की जय। सेवालाल महाराज की जय। आज सगुण भावे। ढोल हाक मारू बासरी मा। कोण आयो तारे घर पावे। सेवालाल महाराज की। माया आयो दीदा घर पावे। कोण मांडू छु दर्शन देजो। समाजेरी मावली। कोण काटाय घडेरी माया काटाय घडेरी। अर्जी हमारी मर्जी तारी। आज तारी मावे। आहा, करुणा दी महा। चैतन्य शक्ती चराचरे माई तू वास करेवाळ। वा, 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 वा। तारे कन कनती महाराव दाडो हर सृष्टी निर्माण वेगी, हर प्रांते माईती गोरमाटी तोन हकारते आव। हा राजी, हकारेवा छ। काही लोक तार लारा हकारगे। राजी, हकारेवा छ। अरे काही अतिथी पैदास वा तोन हाक मारेवा छ। सुद्धा हकारेवा। कारण संत महात्मा तोन के। हा, हा। काही ख। वा। नव्हती सृष्टी, नव्हता मानव, नव्हता दानव, नव्हती हो चक्री वादळ वारा पाणी। वा, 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 वा। नव्हते हो पक्षी प्राणी। हा। जेव्हा विष्णू देवाच्या बोंबीतून जन्म घेतले ब्रह्मध्वानी, तेव्हा नव्हते हो चंद्र सूर्या दोन्ही। कोणी वेते जे रांगेर। खाणारो गडप। हा, हा। जे जळ थळेर माईती, हा। जे पाणीर माईती, जे कमळेर फुलेर उपरती, वा। भगवान सारी जग, नर अथवा नारी हो का दुराचारी, सारी जगे निर्माण तू करताणी छी कर पेलो अरदास तारो गावा तारो हो। हाँ, शेषराव। हाँ, शेषराव जेता चव्हाण, ये हमारे चौकीदार साहेब सामुती 20 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। रमेश शकरू राठोड ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हाँ, शंकर शकरू आडे, राहणार भोजनगर तांडा, ओरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। अरे, वोट दो रे। हाँ, कारण हमारे केसी जाधव साहेब, हमारे गुरु मौलीरो, जेरो नानक्या भाई, ओरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। कारण संत महात्मा ऊ कछ। हाँ, लालसिंग तुळशीराम आडे, ओरे सामुती भी 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। ढेरी वाळो नायक तारी पूजा। चांदणेती बेल फुले। ढेरी वाळो नायक तारी पूजा करा चांदणेती, चांदणेती बेला। हा, स्वर्गवासी हासीबाई रामदास जाधव, ओरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। करण कछ। ढेरी वाळो नायक तारी पूजा करा चांदणेती, चांदणेती, हा। नायक तारी पूजा करा चांदणेती, 14 भावे मा तारो राजधाना। तारे छकलपति वेद पुराण। राजधन बाळा उदपति। नायक तारी पूजा करा चांदणेती। आधी गण न मिला नव्हता रंगरूप त्याला, शिव पार्वतीचा लग्न लाविला तोही गण. तोही गण, वा, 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 वा। आधी गण। हा। कारण संत के, आम्ही नाही हो आधीमधीचे, आम्ही सगळ्या देवाच्या आधीचे. ये बेटे जगून आजकाल छ काई? खूप दनेर छ, खूप दनेर। हे दूर काही काळ वेगे। हा, युग चले गे। काही प्रांत चले गे। हा। कराई कुछ बा। हा। हा, मनख्यारो जीवन। हा। कारण ये हमारे याडो चिरंजीव दूसरा नंबरेरो हमारे संतोष महाराज, ओरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हा, संतोष रामचंद्र आडे, ओ भाई सामुती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हा, देवराव रामू राठोड, ई हमारे भाई सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। कारण संत कछ, आम्ही नाही आधीमधीचे, आम्ही सगळ्या देवाचे आधीचे। वा, वा। बरी। हा, गंगाराम महाराज पोठेकर, हमारो गुरु भाई, का ख, ये घरे जडबुडे इतिहास आपणेन परिवर्तन करतू आयेनी। करेरो छे चा। कुळ घरियाणो छे। हा, हा। कुळ घरियाणो का? का? 5000 रामदास महाराजेर 5000 चेला माईती। हा। पेल जडी बोरगडी वाळेर काने पडीस। एक पेल। दुसर जडी का तर पोटियान गी। पोटियान गी, पोटियान। हिरामन महाराज। हा। जेन अंतर्दृष्टी केरा मेली। हा, हा। का? का? का ये जागेर जो खदान छे, ये जागे पर वही जलमे मातानी ये खानदानी लोक। हा। हातेर माई वही देखन भजन करे कोनी। कोणाही कोनी बोले रे। वो रूप रेष्या रे। हा। कारण ओर बदल में हम एक एक विचार कराचा। हा। गुरु रामदास या जो भजले माई रा, बेस ध्याने माई रहता, नामेती कळी सजाऊं काई। अरे वा। गुरु रामदास आजो भजने माई रा, बेसण्यारे माई हा, अरे नावेती करीस। आहा, तारे न्यारेरो रा घर यमा दुश्मन शिर मन छेई चा फिकिरा। तारे नावेती मुरली बजाऊं काई रा बेसा। गुरु रामदास आजो भजने माई रा बेसाले। गुरु रामदास आजो भजने माई रे, बेसाले माई रे। तार नामेती कवी सजाऊं काई। वा, वा, वा। गडेवाळेरो इसारो रामदास केला बोरो बागले सविकारो। अन हार घडी हार दे बलाव काई रा बेसाले। गुरु रामदास आजो भजने माई रा बेसाले। आहा, रामदासेरी दवाई ना रे मोटेरा रे पाई कोई लेलो कोई बाई। तारे नावेती मुरली बजाऊं काई रा बेसाले। गुरु रामदास आजो भजने माई रे बेसाले। गडेवाळेरो इसारो रामदास चेला वरो बाळ गणेश कवी गारो। वा, वा, वा। कोनी काई? हा, हा। का? का? गुरु घरची उलटी खुरे। हा, वा। हमार गंगाराम महाराज केगो पेले शब्देर माई। हा। वर परिवर्तन करेन टेम छेनी। छेनी, छेनी। कोईतरी ले जायनी लोकोन। हा, वा। काटाची आणीवर बसे दोन गाव। हा, वा। दोन बसे एक बसेच ना। हा, बसेनी। बूट सोड दिने लो। हा, हा। बुडेती पाच जर पकडे तो शेंडान जायचे आहे। जायचे आहे। याद राहत काय घोडकाचरा काढून बिबली छोडते ती बनेरी। जमेनी छे। भजने रूपरेषा वेगळो छे। हा, हा। भजन केन कचरो वात वेगळो छे, भजने रागिनी वेगळी छे। हा। आणि रागिनी बी चाले वाळ लोका तर तीन चार एक छे। अच्छा, अच्छा। करी खे। हा। काही करण संत महात्मा कछे। हा, वा। ई तो जो खात्री जाणवाव हीच खात्री, हमारा काही अनिल महाराज को खात्री जो कर ली देनी। खात्री करू लागत खात्री। जेन कळच। हा, वा। खात्री वेळ चली गी। हा। लारती लोक पछतावच। पछतावच रे। रामदास महाराज चलो गो, लोक ढूंढते हिंडेचे। ढूंढते हिंडे। लाभच काही? लाभेनी। आणि एक शेजारी कर 60,000 जोड सर्व शेजारी 40 मांगतो हिंडेच। हा, वा, हा। काही? हा। जोड 60रो। 60रो। वन 40 मांगे। हा, वा। वार माई आडको कर्जा लपडा वेगे जना वर शेजारी पटकन मांगे 40। पटकन 40 दे रे, 40 दे। सव्वा महिना, 1.5 महिना सताय साळो। सताय लागो। ई 60च कर, ऊ 40 के। हा। एक दना आंध्रार बेपारी 65 मारले। ले गो झल्ले। आणि सांजेर घर आयो ई। हा। हेमला, काय सोमला? हा। मग यार बळद बघ एक लागो। चले गे, चले गे। कतरा ना? 65,000। अरे बाप रे, एक लागो। लय पहाडी ती पाताळो न्याला येला केती हा। येला चाडी तुळशी। आत बेठे पंडित विना। आये, आये ना कुणासो। स्वर्ग लोकुती धारा बरसा। आकाशेती बादल गरजा। कोण कोबल लगा दिली ध्यान पाणी हा। आई माये ताही कुणसी। आत बेठे पंडित विदा। आये रे आये ना कुणसो हाय। आये ना, आये ना कुणसो लायची। कुणसो लायची। तमेन मालम छे? हा। चाणी। हा। नानकी मोठी दी बाई केला आचो जगेन खरे भला भला पेटेर। पेटेर माई। हा, कैलासवासी लक्ष्मण महाराज, ई हमारे कुल गुरु घरियाणो, गडेवाळे ओरे सामुती, 21 रुपया सप्रेम धन्यवाद। हा, शेषेराव रेड्डी राठोड, राहणार बोरगडी तांडा नंबर 2, ओरे सामुती 51 रुपया सप्रेम धन्यवाद। हा, राम लालसिंग आडे, ये हमारे भेनोई सामुती, 21 रुपया सप्रेम धन्यवाद। रघुनाथ मिठू राठोड राहणार नारळी तांडा ओरे सामुती बी 51 रुपया सप्रेम भेटते, धन्यवाद। करा संत कच। नानकी मोठी दी बाई आछो जगेन खराई गेल्यावर भला पेटेर माई। चाया छाणे चाणी चाया लोकून परावसन पत्ती पेटेम भरलं। पेटेम घाललं। आटो छाणे चाणी, आटो छाणे लोकून बाटी खरावच न कुटार पेटे भरे। पेटेर माई रच। पण आपणेन ऊ लागेनी, आपणे बेटे जे लोकून लागेच सुपेद खानेरो काम। सुपेद खान कतो काई? सुपेद खान कतो छादळा। छादळा। सेर भरी जार रच, कळान बुंडा फेक देच न असली जार खुणियाम पेटेम घाल। गोकले छे। हा, वा। भजने वाळेर परीक्षा तमार हातेर माई छे, भजने वाळे तम के लग जा, भजने वाळे कती काई मळच छे। मळच, मळच। 14 वाते माईती चार वाते तमार संसारेर कामी पडच छे। लागच। उ चार वाते तमेन हम विश्लेषण करन वता द्याचा, पण जसो जसो समय जू। हा, हा। का के ये मनख्यार कामी लागे छे। हा, बा। का के स्वर्ग लोकूती धारा बरस, हा। आकाशेती बादल गरज, वो पर कोबल लगा दिनी ध्यान। हा, पाणीती पातळो ध्यान कोनी खे। हा, बा। टक्केवारी पावगो समाज सारी आवे। हा, बा। माणिक महाराज एकी वाते मुकाबला खतम कीदो। हा। का कीदो? का कीदो? जे अवलादेर बी अंशाळेर बी सेवा भायार नाम लेते मिया। हा। तो आता जंगी लूट छे काई? छेनी, छेनी। जागा कुणस छे? हा, पब्लिक गोळा करे पुरता छे। अच्छा, अच्छा, अच्छा। वात। हा। पण जो रणिगे मार लोक छे, जेन भगवान कळच, जेन भजन कळच, बाकी लोक भजन सगळे लोक करे। छेनी, छेनी। अरे भजन तो जगेम कतीच कोणती महाराज आवे। हा, हा, हा। भजने वाळ लोक खुटगे। खुटगे, हा। अरे भजने वाळ चले गे से दंडाणी साहेब। हा, बा। खरी वाते कत मळेला? मळेनी, मळे। हारी पाणीती पातळो, हा। ती राई बणच छे। वा, वा, वा। येन केगे 18 पुराण। हा, वा। कारण, हा। येन काई लागेनी? काई लागे? जप तप साधन कछुनी लगता। हा, वा। खर्चत नहीं गठड़ी, भजो भैया राम गोविंद हरी। वा, वा, वा। कारण संत के नामा में नहीं हो साधन पैसो पे, जळतिया पापे जन्मांतरीची। वा, वा, वा। कोई खे? हा। हजारो वर्षेरो पाप। हा। ये जागे पर नाम लागच, नाम। नाम लागच रे। आता भजन किंवा भोजन लागच। हा, हा। हमारे हसी याडी स्वर्गवासी वेगी नी। वा। जे 70-80 वर्षे काळेर माई। वा रे वा। पाप काई, पुण्य काई, नीती काई, धर्म काई। हा। आछो काई, बल्ला काई। वा, वा। आता आवता जकोण ग्रामपंचायत पेटीर मतदान चालू छे। चालू, चालू। अब रातेर 12 ती तो सवार दनमानेर 12 लगू मत मोजणी चालू छे। चालू रे, चालू। येरे जीवनेर माईती काई काई घडो। हा। अगर चा जे नीती धर्मेर माई, हा। पतिव्रता धर्मेर माई, और अगर जर वोरे कर्मनीती माई जर कम ज्यादा जर वेगो वे, तो येन भेळे सारू, येन भजन अन किंवा भोजन ये दी वातेर साटा लागच, कन भजन छे। हा, वा, वा। आ भजनेर जागे पर, भगवानेर जागे पर, भेळेर जागे पर भूतेर भजन लिया। जमेनी। जमत काई खेळ? जमेनी खेळ। कारण ऊ जमेनी। हा। आणि अब अतरा भला केरो जो पटेनी लोक। पटेनी, पटेनी। अब अलग छे खेळ। हा। अब खेळ अलग छे। अच्छा, अच्छा, अच्छा। नाळी नाळी चांद लागो, वेगो बार बादा, चढगी रे दुधी तोला छे। घोडेरो बोजा भाडा कुकडे, पितरेना छोड ताडी किरकिटेना दाबी, असो केसियारो लाड भारी। मारो जीवा, पती भोजन दारू, झळकारिया हुबो सुकाव गोपाल गीता। झगडेना पेलो नंबर, ताडे मकी दो। नाळी नाळी छान लागो, वेगो बार बादा, चढगी रे दुधी तोला है। घोडेरो बोजा भाडा कुकडे, पितरेना छोड ताडी की। चालो चालो लागे मारो, चांदी बोजा दारू, झळकारिया हुओ सुकाव गोपाल। झगडेना पेलो नंबर। आहा, करण कसे, नाळी नाळी छेन लागो, वेगो बरबाद। जडगी रे शिशी तोन 6000 लाख। घोडेरो बोजा कुकडेप लाद, तितरेन सोडर किरकिंडेन दाब। वा। आसो केसियारो नांद भारी मोटो भारो भांद, ठालो ठालो लाग मारो जीव। बंदी मोजन दारू पीव। हा। झण कार्या हुबो सुकावन कोबल गीत गाव। वा। झगडेन पेलो नंबर। तांडेम किदो आर आर। तांडेम किदो आर आर। हा, हा। कोनी के मालम? हा। आंब फुले परिवार से, परिवार से मोह फूले पत खोय। जो उनका रस पिएगा तो उन सरका होय। उन सरका होय। हा। आये जको पामणो जावळो छ, सोबतेम काई ले जावळो छ? काई ले जायनी, काई ले जायनी। पामण जर आवेगे तो लांगेर समदी सगासेण वाट देखणो। वाट देखणो 3 दन आंग। समदी उमरखेड आवगोच कचा सारी, सारी घरबार आपण घरच रेणो। घरच रेणो। काम जाय दे, उ काई पामणो छ काई, उ काई सगासेण छ काई, उ काई मनक्या छ काई, हा। ओर पेटेम घालो तो गडेरी, गडेरी। वो पामणेर वाट देखी छ। हा वा। अब एक एक पामण आवच भिया सुदे सट। हा वा। ढाणकी आवगोच करन केदिन आंगेर समदीन जर फोन लागो। हा बा। घर छेनी करन केद लोक जो चले गेच कवडी कामेन। हा, कामेन गेच घर छेनी केद दो। ई पामणो सुदो आयनी। सुदो आयनी। सुदो आयनी। हा। करन संत के। हा। अब काई लोक कच दारू छोडोनी छोडोनी, पण हा बोरगडी वाळा कच पाडोनी पाडोनी, बिगडिये काई। काई होती, काई फायदा छ? ये रामराव महाराज के के चलो गो मरगो छ, एक जाग भाषण कीदो, वात पक्को ध्यान छ, दंडेपल्ली लिंगापुरी आंध्रा माई। हा, हा। गोरबाटी, हाव। मान जाव, मान जाव। छोड दाव, हाव, छोड। मानेवाळी भलाई विये, हाव। नहीं तो चार वातेर फायदा बचर कलागो तमार। चार वाते, चार। चार वाते कुणसो? पियेवाळे। हा, पियेवाळे। हा। एक तो ओर घरेम चोरी कदाई वेईनी। वेईनी, ओर घरेम काईच रेईनी। मालम रच चोरेन के एर घर काई छेनी, कवाड लगाय काई, न लगाय काई गरज छे। गरजच छे। पेलो फायदो। हा, एक। दुसरो फायदो, सगाई करेन लोक सपट केसी घर आईनी। वो तो ढाणकीने। वो छेड़ा घरेवाळेन पूछलेस कसे रे फलाणेर घर? अरे रे रे, मत। अरे रे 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 रे, 24 घंटा सारखो चावच रे। ये तो मेलेच नी रे लोटा। शरीर वेला पड जाय। हा, हा, मत द, मत द। दी फायदो। दी वेगे। ढाणकी कोमट्या कनाई कपडा वधारी देईनी। हा, हा, ओर कन काई रेईनी। काई रेईनी, का? का देईनी? अरे तू आयर कपडा देणा को म्हणजे आयरच करे समजलं नी। हा, हा, आयरच, आयरच। जमेनी खेळ, हा, बा। कोनी खेळ। हा, बा। आणि चौथो फायदो, हा। पोलीस पटल्या देशमुख है तो रोड हेट सोडी से रेईनी। चले जाव जोन देख लेता। आणि ये वो हेट उतर जा असलो। हा, कसे उतर जाव? मुंबई, दिल्ली कत ग्रामपंचायत माई मीटिंग जा रे, जो लोक ई पट्टी राग चोपडे राव, वो लोक धाकेती हेट उतर जाव ना, ई काई केतो है। हा। दिटे गबरून हात। हा, एकदम रोड सोड सोड मन देख। अरे कलेक्टर उतरच, कलेक्टर। हा, केती उतरच कला। पामणो। हा। अरे कलेक्टर तोती कोनी उतर, तार राकोंडा चोपडा जाकर उतरते हिंडच नी। हा, हा, लोक के खेर मर गेली। हा, हा। अरे झापड झापड पडगी। हा। दारू वाळो संडासेर माई चलो गो। हा। आणि एक गांजा वाळो चलो गो लार लार। लार चलो गो। ई कत जाऊं करता नी दारू वाळो बेस एक बात। हा, बा। गांजा वाळो ओर पुटेन पुटो लगान बेस गो। लगान बेस गो पुटेन पुटो। अब दारू वाळेर काम आरामेती छ, गांजार काम आरामेती, दारू तापडाई री छ। झटपट, झटपट। ई संडासेर हात पाणी लेन गो दारू वाळो, येरो हात पर पुसगो, परलेर धोनाको। धोनाको परले। जना परलो कच कुणसी? कुणसी, म दारू वाळो छूं। म तो गांजा वाळो छूं नी। हा। हाडू काई करतो हिंडे छी? कोनी, कोनी कला ऊपर चलो कला। कोनी मारमच काम करू भागला बा। अरे तार कोनी धोय, तार धोता धोता मार कसे धोईची? कसे धोईची रे कला? धो मत री। हा, तू धो ले कला। जे जे समयती धोणो लागच। हा। जमेवाळ छे, जमेवाळ है। रूडी व्याजो रे देर लगाई हा। प्रभु व्याजो रे देर। सबरीच्या धावासाठी धावून आला जगजेठी, उष्टे बोर खाती सीतापती राम। आहा। आणुया जो रे। सबरीच्या धावासाठी धावून आला जगजेठी। उष्टे बोर खाती सीतापती राम। वा, वा। राम प्रभु विट्टे बोर। हा। जातेर सबरी ही। हा। आदो खान आदो फेकाये राम प्रभु सेवन कीदो। हा। टूटे फूटे बोर। आता बेटे जो पब्लिक हमारे। वा, वा। दपटे माई। अन तम हमारे बोलेन सेवन कीदे। आता के तो यो हमारो टाइम समाप्त छे। हमारो स्टेज मास्तर किए। वो आ समिति।